जानू हो लबा सोनिया की तो होना। मिक्स बाय राहुल राय, मां सती रिकॉर्डिंग स्टूडियो आती। सजता पंडाल कल पठ खुल जाई सजता पंडाल कल पठ खुल जाई ए जानू हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। ए जानू हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। पहिले ही गेटावा पतुहो से भेटाई जाइब ना। ए जानू हो लोना ए जानू हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। ए सुना हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। ए जानू हो मिलवा सोनिया जोड़े जोड़े नरियल तुहरा संगे चढ़ाई हो। भैया के डर बट नाही तो हम चलियो हो। जोड़े जोड़े नरियल तुहरा संगे चढ़ाई हो। भैया के डर बट नाही तो हम चलियो हो। चरखी पयसु हम तुह के चढ़ाई देती हो। चरखी पयसु हम तुह के चढ़ाई देती हो। ई सुना हो बोलता हो ई सुना हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। ई जानू हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। जानू हो मिलवा सोनिया के घुमाई दे होई नाही दिक्कत सब दुख हरी माता रानी हो। जानो तानी होई मोरी मैया दानियों में दानी हो। होई नाही दिक्कत सब दुख हरली माता रानी हो। जानो तानी होई मोरी मैया दानियों में दानी हो। महेश माही विपुल दर्शन कराई दिए हो। आकाश रोहित सुदर्शन कराई देता हो ना। ई सुना हो बोला बुता बोला ई सुना हो मिलवा सोनिया के घुमाई दे तो होना। ए रानी हो मिलावा सहरैया के घुमाई दे हब हो। अरे आ जाओ।